बेटा क बजे तू स्कूल आइलू ह? हाँ? 10 बजे। 10 बजे आइलू तो गेट खुला रहल? ना। मास्टर लोग केहू रहल? हाँ? ना, एगो संजय सर रहनी है बस। एगो संजय सर आई रहनी, बाकी केहू ना आई रहल? ना। अच्छा, तार नाम का पड़ी? राधिका। बनी तू क बजे आइलू ह? 10 बजे। 10 बजे आइलू तो गेट बंद रहल का? हाँ, गेट बंद था। जब खाली संजय सर आए थे और रसोईया 3 आई ना थी। कि 10 बजे शिक्षक अइला 9 बजे ना आइला। शिक्षक के बात रउआ लोग कर सकत नहीं, हमनी के अपन डिप्टी के हाल माने 9 बजे रउआ आ गई नहीं ह, चाबी राउर भुला गए रहल, शिक्षक 10 बजे ले ना आई रहल ह। ना हां, उहा लोग अनियल हमनी के बात अनियल क्लास खोल के माने बाहर 10 बजे ले ना आई नेलो, 10 बजे वीडियो बनल काजी। हां हां, चारों आदमी रउआ लो रसोईया आई लो। हां हमनी के चार आदमी रसोई टीचर लो रोज यही टाइम में आवेला लो कि कहियो? यही टाइम रोज 10 बजे आवेला लो। कहियो सवेरी आ जानी लो ना 10 बजे आवेनी। 10 बजे आज हम एकमा भाग 1 के उत्क्रमित मध्य विद्यालय लौवारी के भारती टोला में बानी। एजा देखी कि के पाठक सर के आदेश बा कि 9 बजे से 5 बजे तक स्कूल चली, लेकिन एजा गेट पर हुए वीडियो में देख सकतानी कि गेट पर 10 बजे लड़का आ गई बाड़े सन, लेकिन मास्टर लोग के 10 बजे तक कोनो पता नहीं के। आई हमीसन के स्कूल के अंदर चल जाई, स्कूल के रसोईया लोग कुछ रहल लो, रसोईया लोग से जानल जाई कि मामला एजा का भई रहल। रउआ लोग क बजे आईनी लो स्कूल पर? रसोईया आई लो रउआ लोग? हां, 9 बजे आईनी ह तो गेट के खोलल ह? सर हम ही खोलेंगे। चाबी बच्चा से तनी भुला गया। चाबी बच्चा के खेले के देले रहलू? ना खेले के ना, अलमारी पर से गिरा के हाथ से अन्हारा घर में भुला गरल। वो खोजे में लेट हो गइल। तो कैसे मिलल ह? तो जोहनी तो मिलल। जोहलू त मिलल ह। तो स्कूल के चाबी क गो रहेला? एगो दूगो। के कहल ह? ताला में क गो चाबी मिलेला? कबो ताला खरीद ले बाड़ू? ना हां, ना नहीं। त काहे झूठ बोलत तारू? झूठ नहीं के बोला सर। झूठ बोलत तारू? ना, ताला में क गो चाबी रहेला? ताला कबो खरीद ले बाड़ू? दूगो रहे। 3 गो रहेला, 4 गो रहेला, ये घड़ी 8 गो के चाबी आवत हवे। हेडमास्टर लगे ताला ना रहेला? कहियो तू बीमार पड़ गइलू, कहियो मान लो महिला के कोनो कारणवश स्कूल ना आइल तो वो दिन के खोली? हां, हेडमास्टर लगे चाबी बा? हर स्कूल के चाबी। काहे तू झूठ बोलत तारू कि चाबी भुला गइल ह? हमरा लगे एगो रहल। तो मिलियो गइल तारा? हमरा मिल। 9 बजे भुला गइल, 10 बजे मिल गइल। हां, बच्चा लइका बा कहीं गिरा देलस तो ढूंढे लगे। सोच कहिलो ना कि 10 बजे शिक्षक अइल ह, 9 बजे ना आइल। शिक्षक के बात रउआ लोग कर सकत नहीं, हमनी के अपन डिप्टी के हाल माने 9 बजे रउआ आ गई नहीं ह, चाबी राउर भुला गए रहल, शिक्षक 10 बजे ले ना आई रहल ह। हां, उहा लोग अनियल हमनी के बात अनियल क्लास खोल के माने बाहर 10 बजे ले ना आई नेलो, 10 बजे वीडियो बनल काजी। हां हां, चारों आदमी रउआ लो रसोईया आई लो। हां हमनी के चार आदमी रसोई टीचर लो रोज यही टाइम में आवेला लो कि कहियो? यही टाइम रोज 10 बजे आवेला लो? कहियो सवेरी आ जानी लो ना 10 बजे आवेनी। 10 बजे आवेनी लो। रउआ के हम बता दी कि ज्यादातर शिक्षक लिछवी से आवे वाला टाइम पर आवेला। लिछवी से छपरा से आवेला लो, लिछवी से एकमा उतरे ला लो, एकमा से फिर जोन साधन मिलेला तवना से आवेला लो। तो रउआ समझ सकत कि स्कूल के टाइमिंग का होई, क बजे आओ तो लो। आई हेडमास्टर साहब लगे हम चला तनी, हेडमास्टर साहब से जानल जाई। हेडमास्टर साहब से पहले हम तनी कुछ ग्रामीण लोग एजा पावे, इनकरा लो से हम जाने कि एजा का मामला रहला। शिक्षक लोग रोज ऐसे करेला लो का? जी रोजो ऐसा ही होला। 9 बजे स्कूल ना खुलेला। ऐसे में रोल उनका मालूम है कि सरकारी स्कूल के टाइम बावे 8:45 में। 9 से 5 बा टाइमिंग, मतलब 8:45 हमनी के रियल टाइम जानते नहीं हसन कि स्कूल के गेट उठ खुल जाला, मतलब खोल के बाहर। पाठक सर के रउआ फॉलो करी 9 बजे से 5 बजे। हाँ 9 बजे से 5 बजे तक। बाकी हम डेली देखे नहीं, बहुत होला देखे, मतलब डेली हम देखत नहीं नु कि 9 बजे स्कूल ना खुलेला। मतलब 9:45 चाहे 9:50 चाहे 10 बजे गेट खुलेला। मास्टर लोग के टाइम बा हमरा लोग के बतावत नहीं कि यहाँ लोग 10:05 में आए, 10:15 में। 10 बजे के बाद डेली आए। हाँ डेली जानी लोग को बजे यहाँ लोग के जाए के टाइमिंग मतलब 12 बजे के बाद जोन टिफिन होला वो में लइका आधा भागिए जाला सन। मतलब यहाँ लोग के कोनो रोक ना रहेला। अपन वहाँ लोग ऑफिस में बैठल रहनी आ लइका सब अपन भाग जाला। यो लोग के देखे लगे नी लोग की 1:30-2 बजे आला कौन सवारी गाड़ी आवती है रसूलपुर चैनवा से पकड़ के छापरा जल्दी भागल। हां यहाँ लोग भागे नहीं। सही बात कहत हैं। जे बाइक से बाबू अपन बाइक से जा एक ही लौकता, बाइक से कमे लोग जात होई बिया
का मामला बाजी है जा शिक्षक लोग के का मनमानी बा? हम शिक्षा लगे क्या करी, मान ली कि ये स्कूल में मान ली कोनो चीज के साधन नहीं के, बाथरूम जाके देखी, बाथरूम भी कोनो लड़का मान ली रोहड़ी में जाला तो पेशाब करे, बाद मान ली कि बगीचा में घूमत रह मास्टर साहब कोनो पढ़े के मास्टर चिपे बैठे रह लोग और मोबाइल टिपत रह लोग, बस ये काम मास्टर साहब। मोबाइल टिपत रहे। हाँ आई चली हम हेडमास्टर साहब से जाने के कोशिश करें कि हेडमास्टर साहब का कहतनी। मास्टर साहब रउआ स्कूल के प्रधानाध्यापक हैं जी। तनी एक बार अपन परिचय रउआ बता दी। अनिल कुमार राम जी प्रधानाध्यापक उत्तम मध्य लौआरी। जी का है जरा हुआ स्कूल के का मामला बाजी 10 बजे तक देखल गई कि बच्चा लोग गेट पर जमा हो गई बा, लेकिन केहू शिक्षक नहीं खे आई। शिक्षक आयल रही है, लेकिन चाबी गोल हो गया, चाबी के चक्कर में हम फंस गए हैं। अभी नहीं विश्वास हुआ, रसोईया से पूछ लिया जाए। तो सर चाबी केकर भुलाइल बा? स्कूल के को गो चाबी? स्कूल के चाबी रसोईया के जिम्मे रहेला और चाबी अंदर रहेला। जी माने गेट के अथी के चाबी सब लोग रसोईया चाबी रखेला। अच्छा मान ली कौनो कारणवश रसोईया ना आईली, कहीं चल गईली 4 बजे 5 बजे, तो बिहान भेले स्कूल कैसे खुली? देखिए ये हमरा लगे 6 रसोईया बा, जी तो चाबी आज एक आदमी दूसरा दे, छोटा उसका 4 गो लड़का है, वो लड़का से भेजी है चाबी, लेकिन चाबी कहीं गुम हो गया। जी। फिर हम गए घर से लाए चाबी, अच्छा घर से जाके ले आवे का पड़ल है। तब तक यहाँ मिल गया। ग्रामीण के आरोप बाकी रोज इहे ना धंधा होला। ना यहाँ पूछ लिया जाए किसी से, यही लोग चाहे बता पढ़ाई लिखाई हमारा होता है कि नहीं होता है, कहाँ होता है, धरातल कोई बात बोल दीजिए। काजी बाबा को बजे पढ़ाई लिखाई चाहे कुछ होला कि ना, धरातल बोल दीजिए। पढ़ाई के मामले में अब तो बच्चा बताइए से कि पढ़ाई होता कि ना, कहे से कि पढ़ाई तो हम नी के देखे आवत नहीं सन, जौन देख रहा बानी सन तो हमनी के गांव के लोग से भी पूछ ली, विस्तार बा, सब लोग भी देखे लायक, हम ही ना देखे नहीं। बेटा को बजे तू स्कूल आइलू हो? हाँ 10 बजे 10 बजे आइलू तो गेट खुला रहला? ना मास्टर लोग केहू रहल? हाँ ना एगो संजय सर रहनी है बस। एगो संजय सर आई रहनी, बाकी केहू ना आई रहल? ना अच्छा तार नाम का पड़ी? राधिका। बनी तू को बजे आइलू हो? 10 बजे। 10 बजे आइलू तो गेट बंद रहला का? हाँ गेट बंद था, जब खाली संजय सर आए थे और रसोईया 3 आई थी। 3 आई थी।